ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਤਹੀਂ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਹਮਾਰਾ ਭਇਓ, ਪਟਨਾ ਸ਼ਹਿਰ ਵਿਖੇ ਪਾਉ ਲਇਓ। ਹੇਮਕੁੰਡ ਦੇ ਤਪਸਵੀ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਇਸ ਪਾਵਨ ਅਸਥਾਨ ਤੋਂ ਜਦੋਂ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਜਾਣ ਲੱਗੇ, ਨਗਰ ਨਿਵਾਸੀ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ, ਬੇਨਤੀ ਕੀਤੀ, ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਆਪ ਜੀ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਜਾ ਰਹੇ ਹੋ, ਸਾਡਾ ਨਿਯਮ ਬਣ ਚੁੱਕਿਆ ਹੈ, ਆਪ ਜੀ ਦਾ ਦਰਸ਼ਨ ਕਰਕੇ ਹੀ ਅਸੀਂ ਅੰਨ ਜਲ ਛਕਦੇ ਹਾਂ, ਕਿਰਪਾ ਕਰੋ ਸਾਨੂੰ ਇੱਥੇ ਹੀ ਸਦਾ ਲਈ ਦਰਸ਼ਨ ਦੀਦਾਰ ਬਖਸ਼ੋ। ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਧੀਰਜ ਦਿੰਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਫੁਰਮਾਇਆ ਕਿ ਅਸੀਂ ਬਾਲ ਅਵਸਥਾ ਭੂੰਗੂਰਾ ਸਾਹਿਬ 'ਤੇ ਬਿਰਾਜਮਾਨ ਹੋ ਰਿਹਾ ਹਾਂ ਅਤੇ ਆਪਣੇ ਸਾਰੇ ਗਾਤਰੇ ਦਾ ਸ਼ਸਤਰ ਛੱਡ ਕੇ ਜਾ ਰਿਹਾ ਹਾਂ, ਜੋ ਸ਼ਰਧਾ ਭਾਵਨਾ ਦੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਸ਼ਸਤਰਾਂ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰੇਗਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਡੇ ਦਰਸ਼ਨਾਂ ਦੇ ਪ੍ਰਤੱਖ ਫਲ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਵੇਗਾ। ਆਖੋ ਧੰਨ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਫਿਰ ਆਖੋ ਧੰਨ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ। ਇਹ ਹਨ ਬਾਲ ਅਵਸਥਾ ਦੇ ਸ਼ਸਤਰ, ਆਓ ਆਪਾਂ ਦਰਸ਼ਨ ਕਰੀਏ। ਬੋਲੇ ਸੋਨੇਹਾ ਹੈ ਸੈਭ, ਸਤਿਗੁਰ ਜੀ ਗਾਤਰੇ ਧਾਰਨ ਕਰਿਆ ਕਰਦੇ ਸਨ। ਇਹ ਹੈ ਦੋ ਚੱਕਰ ਦੁਮਾਲੇ ਉੱਤੇ ਦਸਤਾਰ ਉੱਤੇ ਸਜਾਇਆ ਕਰਦੇ ਸਨ। ਇਹ ਹੈ ਚੱਕਰੀ ਦੁਮਾਲੇ ਦੇ ਹੇਠਾਂ ਕੇਸਾਂ ਦੇ ਜੂਰੇ ਵਿੱਚ ਸਜਾਇਆ ਕਰਦੇ ਸਨ। ਇਹ ਹੈ ਖੰਡਾ ਦੁਮਾਲੇ ਉੱਤੇ ਦਸਤਾਰ ਉੱਤੇ ਸਾਹਮਣੇ ਸਜਾਇਆ ਕਰਦੇ ਸਨ। ਇਹ ਹੈ ਚੰਦਨ ਦਾ ਕੰਘਾ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕੇਸ ਸਾਫ ਕਰਿਆ ਕਰਦੇ ਸਨ। ਇਹ ਹੈ ਖੰਜਰ, ਇਹਦਾ ਦੂਜਾ ਨਾਮ ਬਾਗ ਨਖੀ ਹੈ, ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਮਰ ਕਸੇ ਵਿੱਚ ਸਜਾਇਆ ਕਰਦੇ ਸਨ। ਇਹ ਹੈ ਕਟਾਰ, ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਦਾ ਕਮਰ ਕਸੇ ਦਾ ਸ਼ਸਤਰ ਹੈ। ਇਹ ਹੈ ਮਿੱਟੀ ਦਾ ਗੁਲੇਲਾ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਬਾਲ ਅਵਸਥਾ ਵੀ ਚੋਜ ਕਰਿਆ ਕਰਦੇ ਸਨ। ਸਾਹਮਣੇ ਮਾਤਾ ਜੀ ਦਾ ਖੂਹ ਹੈ, ਨਗਰ ਨਿਵਾਸੀ ਬੀਬੀਆਂ ਉਸ ਖੂਹ ਤੋਂ ਜਲ ਭਰ ਕੇ ਆਪਣੇ ਘਰਾਂ ਨੂੰ ਵਾਪਸ ਜਾਂਦੀਆਂ, ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਗੁਲੇਲੇ ਮਾਰ ਕੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰੇ ਤੋੜ ਦਿੰਦੇ ਹਨ। ਬੀਬੀਆਂ ਨੇ ਮਾਤਾ ਜੀ ਕੋਲ ਜਾ ਕੇ ਬੇਨਤੀ ਕੀਤੀ, ਮਾਤਾ ਜੀ ਅਸੀਂ ਗਰੀਬ ਪਰਿਵਾਰ ਹਾਂ, ਲਾਲ ਜੀ ਸਾਡੇ ਗੁਲੇਲੇ ਮਾਰ ਕੇ ਘੜਾ ਤੋੜ ਦਿੰਦੇ ਹਨ। ਮਾਤਾ ਜੀ ਕਹਿਣ ਲੱਗੇ, ਤੁਸੀਂ ਲੋਹੇ ਤਾਂਬੇ ਪਿੱਤਲ ਦੇ ਘੜਾ ਲਿਆਓ, ਮਿੱਟੀ ਦੇ ਗੁਲੇਲਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਟੁੱਟਣਗੇ। ਬੀਬੀਆਂ ਲੋਹੇ ਤਾਂਬੇ ਪਿੱਤਲ ਦੇ ਘੜਾ ਲਿਆਉਣ ਲੱਗੀਆਂ,
सतगुरु जी महाराज जी लोहे दे चार तीर तैयार कर ले। कुछ समय बीतन दे बाद एक बीबी जल भर के जा रही सी। सतगुरु जी ने मारिया तीर करा टूट गया। बीबी बहके रोन लगी। हवेली बिचो माता जी बाहर निकले वेखिया लाल जी ओ रोंदी है तुसी हस रहे हो। हाँ माता जी असी कोई हासी मखौल नहीं कीता असी तो भला ही कीता है। एदे घड़े विच जहरीला सप सी असी सप नू मारिया है। माता जी संगतां दे नाल कोल जाके वेखिया वाकई तीर दे नुखी नाल सप रिन्या होया मरिया होया है। सारे संगतां दिया सिर श्रद्धा दे नाल चुक गए। माता जी ने बचन कीता होवे ना खूदा जल ही खाया हो जाए। माता जी दे मुख बचन निकलन दी देर सी खूदा जल खाया हो गया। नगर निवासी संगता ने बेनती कीती माता जी इसी जल दे नाल साडे काम कार्य सरदे सन। कृपा करो बचन कर दो खूद जल मीठा हो जाए। माता जी ने कहा कि जो बचन होना सी हो गया। हाँ तुसा बेनती कीती है असी बचन कर दे हाँ के दूरो नेरो संगता इस पावन स्थान ते दर्शन दीदार करन वास्ते आउणगे। फिर खूद जल मिठा हो जाएगा। माता जी दे बचन 47 तो बाद पूरे होए। हुन खूद जल मिठा है। संगता अमृत रूप जान के चूले लेंदे हन। ए है आले दुआले श्री गुरु तेग बहादुर जी महाराज जी दे खराओ। विचकार छोटियां श्री गुरु गोविंद सिंह जी महाराज जी दे खराओन। आओ आप दर्शन करिए। बोले सोनिहाल इहां श्री गुरु तेग बहादुर जी महाराज जी दे चरण कमल दे खराओ चंदन दे बने हुए हैं। बोले सोनिहा इहां श्री गुरु गोविंद सिंह जी महाराज जी दे चरण कमल दे खराओ हाथी दंदियां बनिया हुईया हन। ए है भगत कबीर जी दी खड्डी। एदे नाल भगत कबीर जी कपड़ा बुनिया कर दे सन। कांसी विच एक माता जी कोल सी। उन्होंने तखत साहिब ते भेट कर दीती। कबीर जी दी यादगार बनी रहे। अंदरी परिक्रमा करोगे श्री गुरु गोविंद सिंह जी महाराज जी दा 15 साल अवस्था है। चोला साहिब है शीशे विच जड़िया होया है। तखत श्री हरमंदर जी पटना साहिब तो अलावा होर भी गुरुद्वारे हन। पहला गुरुद्वारा है गऊ घाट। दूजा गुरुद्वारा है कंगन घाट। तीजा गुरुद्वारा है बाल लीला। चौथा गुरुद्वारा है गुरु का बाग। पंजवा गुरुद्वारा है हांडी साहिब दानापुर। छेवा गुरुद्वारा है सोना टोली। अते सतवा गुरुद्वारा है शीतल कुंड राजगीर।
ਇਹ ਹਨ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੇ ਹੁਕਮਨਾਮੇ ਅਤੇ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੇ ਹੁਕਮਨਾਮੇ ਹਨ। ਇਹ ਹਨ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੇ ਹੁਕਮਨਾਮੇ। ਇਹ ਹਨ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੇ ਹੁਕਮਨਾਮੇ। ਇਸੀ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਰ ਵੀ ਹੁਕਮਨਾਮੇ ਹਨ। ਹੁਣ ਕਰਾ ਪ੍ਰਸਾਦੀ ਦੇਗ ਵਰਤ ਰਹੀ ਹੈ ਬਿਲਾਵਲ ਦੀ ਚੌਂਕੀ ਹੋਈਆਂ ਭੁੱਲਾਂ ਗਲਤੀਆਂ ਦੀ ਖਿਮਾ ਫਤਿਹ ਬੁਲਾਈਏ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਮੈਂ ਤਾਣ ਦੀਵਾਨ ਤੂੰ ਮੇਰੇ ਸਵਾਮੀ ਮੈਂ ਤੁਧ ਅੱਗੇ ਅਰਦਾਸ ਮੈਂ ਹੋਰ ਥਾਂ ਨਾਹੀਂ ਜਿਸ ਪੈ ਕਰੂੰ ਬੇਨੰਤੀ ਮੇਰਾ ਦੁੱਖ ਸੁੱਖ ਤੁਝੀ ਪਾਸ ਆਨੰਦ ਗੁਣੀ ਨਿਧਾਨ ਗੁਰ ਗਰੀਬ ਨਿਵਾਜ ਗਰੀਬ ਨਿਵਾਜ ਗਰੀਬ ਨਿਵਾਸ ਸਾਦ ਸੰਗ ਜੋ ਤੂੰ ਮੈਂ ਮਿਲਾਇਓ ਸਾਦ ਸੰਗ ਜੋ ਤੂੰ ਮੈਂ ਮਿਲਾਇਓ ਤੋ ਸੁਨੀ ਤੁਮਾਰੀ ਬਾਣੀ ਸੁਣੀ ਤੁਮਾਰੀ ਬਾਣੀ ਸਤਸੰਗ ਜੋ ਤੂੰ ਮੈਂ ਮਿਲਾਇਓ ਸਤਸੰਗ ਜੋ ਮੈਂ ਮਿਲਾਇਓ ਉਹ ਸੁਣੀ ਤੁਮਾਰੀ ਬਾਣੀ ਉਹ ਸੁਣੀ ਤੁਮਾਰੀ ਬਾਣੀ ਸਤਸੰਗ
मात गर्भ में आपन सिमरन दे, मात गर्भ में आपन सिमरन दे, तह तुम राखन हारे, तह तुम राखन हारे। पावक सागर अथाह लहर में, पावक सागर अथाह लहर में, तारो तारन हारे, तारो तारन हारे, तारो तारन हारे, तारो तारन हारे। सात संग जो तुम्हें मिलायो, सात संग जो तुम्हें मिलायो, तो सुने तुम्हारी बानी, तो सुने तुम्हारी बानी। सात संग जो तुम्हें मिलायो, साध संग जो मैं मिलायो, तो सुने तुम्हारी बाणी, तो सुने तुम्हारी बाणी। माधो माधो दो ठाकुर सिर मोरा, तू ठाकुर सिर मोरा, तू ठाकुर सिर मोरा, इहा उहा तुहारो तोरा, इहा उहा तुहारो तुहारो तोरा, इहा उहा तुहारो तोरा, उहा तुहारो तोरा, उहा तुहारो तोरा, उहा तुहारो तुहारो तोरा। साथ संग जो तुम्हें मिलायो, साथ संग जो तुम्हें मिलायो, तो सुने तुम्हारी बाणी, तो सुने तुम्हारी बाणी। साथ संग जो तुम्हें मिलायो, साथ संग जो तुम्हें मिलायो, तो सुने तुम्हारी बाणी, तो सुने तुम्हारी बाणी। कीते को मेरे समान, कीते को मेरे समान, कर्णहार दृण जान, कर्णहार दृण जान, तू दाता मांगन को सगली, दाता मांगन को सगली, दान दे प्रभ भान, दान दे प्रभ भान,
दान दे प्रभु पाने, दान दे प्रभु पाने, साध संग जो मह मिलायो, साथ संग जो तुम्हें मिलायो, साथ संग जो तुम्हें मिलायो, तो सुनी तुम्हारी वाणी, तो सुनी तुम्हारी वाणी, साथ संग जो तुम्हें मिलायो, साथ संग जो तुम्हें मिलायो, तो सुनी तुम्हारी वाणी, तो सुनी तुम्हारी वाणी, खिन मह अवर खिन में अवरा, आचरज चलत तुम्हारे, आचरज चलत तुम्हारे, रूढ़ो गूढ़ो गहर गंभीरो, गहर गंभीरो, ऊंचो अगम अपारे, ऊंचो अगम अपारे, ऊंचो अगम अपारे, ऊंचो अगम अपारे, साध संग जो तुम्हें मिलायो, साध संग जो तुम्हें मिलायो, तो सुनी तुम्हारी वाणी, तो सुनी तुम्हारी वाणी, साथ संग जो तुम्हें मिलायो, साथ संग जो तुम्हें मिलायो, तो सुनी तुम्हारी वाणी, तो सुनी तुम्हारी वाणी, साध संग जो तुम्हें मिलायो, साध संग जो तुम्हें मिलायो, तो सुनी तुम्हारी वाणी, तो सुनी तुम्हारी वाणी, आनंद भया देखत ही नानक, आनंद भया देखत ही नानक, प्रतापपुरख निर्वाणी, प्रतापपुरख निर्वाणी, प्रतापपुरख निर्वाणी, प्रतापपुरख निर्वाणी, सत्संग जो तुम्हें मिलायो, सत्संग जो तुम्हें मिलायो, साथ संग जो तुम्हें मिलायो, तो सुनी तुम्हारी वाणी, तो सुनी तुम्हारी वाणी, तो सुनी तुम्हारी वाणी, तो सुनी तुम्हारी वाणी, तो